अस्सलाम वालेकुम तमाम सभी दोस्तों के आरबीएस बिज़नेस रिसर्च अकेडमी तरफां भली कार चवां थो। अॼु हिन वीडियो में डिस्कस करे रहिया आहियूं मल्टीपल लीनियर रेग्रेशन पार्ट 2। दोस्तों ये काफ़ी अहम जो वीडियो आहे यानी जो टेक्निक है जिनमें का अक्सर तो दोस्त इस्तेमाल कंदा रहंदा आहिनि पंहिंजी मुख़्तलिफ़ रिसर्च थीसिस में। पार्ट 2 में मां डिस्कस कयो त सिंपल ऐं मल्टीपल लीनियर रेग्रेशन में कहिड़ो फ़र्क़ु आहे लीनियर यानी रेग्रेशन हूंदो छा आहे ऐं लीनियर रेग्रेशन छा आहे ई सभु शयूं डिस्कस कयूं आहिनि। अचो त पार्ट 2 तरफ़ हलूं था ऐं जंहिंमें वधीक जेके शयूं आहिनि इन हवाले खां डिस्कस कयूं था। दोस्तों जीअं ही कंटेंट जीअं सम्झो आहे त सिंपल रेग्रेशन मल्टीपल रेग्रेशन ऐं रजिस्टर रेग्रेशन में असां ई मल्टीपल रेग्रेशन जे हवाले खां ॿियो नंबर वीडियो आहे ऐं इंशाल्लाह जीअं ही पूरो थींदो वरी असां रजिस्टर रेग्रेशन तरफ़ बि वेंदासीं त रजिस्टर रेग्रेशन खे कीअं रन कजे। अच्छा ही आहे असांजो फ़र्क़ु सिंपल ऐं लीनियर रेग्रेशन ऐं मल्टीपल लीनियर रेग्रेशन। मां पहिरीं वीडियो में इन पूरे ते मां काफ़ी बहस कयो आहे त सिंपल लीनियर रेग्रेशन में छा फ़र्क़ु आहे ऐं मल्टीपल लीनियर रेग्रेशन में छा फ़र्क़ु आहे। टाइम मिले त उहा वीडियो ॾिसंदव त काफ़ी बहितर रहंदो। हाणे असां वटि जेके मुख़्तलिफ़ मेथड्स आहिनि यानी रेग्रेशन करण जा मुख़्तलिफ़ मेथड्स कहिड़ा आहिनि उन मेथड्स जे हवाले खां असां डिस्कस कयूं था त हिकिड़ो मेथड आहे स्टैंडर्ड मल्टीपल रेग्रेशन जो अक्सर तौर ते इस्तेमालु कंदा आहियूं जंहिंमें असां साइमल्टेनियसली यानी हिक ई वक़्त में सभई वेरिएबल डिपेंडेंट इंडिपेंडेंट वेरिएबल विझी करे असां जो इम्पैक्ट चेक कंदा आहियूं या जेके असां जेको आहे तक़रीबन जेके असां फोर्स एंट्री मेथड बि चवंदा आहियूं यानी साइमल्टेनियस या फोर्स एंट्री मेथड उम्मीद तौर ते असां स्टैंडर्ड मल्टीपल रेग्रेशन चवंदा आहियूं। हाणे इन हवाले खां छा आहे इहो इन स्टैंडर्ड मल्टीपल रेग्रेशन ऑल इंडिपेंडेंट वेरिएबल आर प्रेडिक्टर यानी इंडिपेंडेंट डिपेंडेंट वेरिएबल कहिड़ा जेको आहे इंडिपेंडेंट वेरिएबल जो ॿियो नालो प्रेडिक्टर भी आहे ऐं जेको आहे वेरिएबल आर इंटर इनटू इक्वेशन साइमल यानी हिक ई टाइम ते जेके भी इंडिपेंडेंट वेरिएबल असां हुन में इंसर्ट कंदा आहियूं उन इक्वेशन में त जीअं हिक ई वक़्त में साइमल्टेनियसली असां सभिनी जो इम्पैक्ट ॾिसंदा आहियूं तव्हांजे मल्टीपल यानी डिपेंडेंट वेरिएबल ते। इन खां पोइ आहे त ईच इंडिपेंडेंट वेरिएबल इज इवैल्यूएटेड इन टर्म्स ऑफ इट्स प्रेडिक्टिव पावर यानी हर हिक वेरिएबल जो प्रेडिक्टिव पावर केतिरो एक्सप्लेन करे थो इन डिपेंडेंट वेरिएबल में ओवर एंड अबव इन खां अलावा ऑफर्ड बाय द ऑल इंडिपेंडेंट वेरिएबल यानी जेके भी इंडिपेंडेंट वेरिएबल सां इंसर्ट कयासीं हर हिक इंडिपेंडेंट वेरिएबल सां इम्पैक्ट ॾिसंदा आहियूं या शेयर ॾिसंदा आहियूं डिपेंडेंट वेरिएबल ते। The results obtained depend on variable entered into the model. हाणे तव्हांखे रिजल्ट जेके मिलंदियूं उहो कीअं मिलंदियूं त जहिड़ी केसां तव्हांजा इंडिपेंडेंट वेरिएबल इंसर्ट थी विया डिपेंडेंट वेरिएबल मथे इंसर्ट थी वेंदो पंहिंजी डिपेंडेबल जेका वेरिएबल वारी कैटेगरी में इंडिपेंडेंट वेरिएबल जंहिं तरीक़े सां तव्हां मोकिलियो त उन तरीक़े सां तव्हांखे इक्वेशन में जेके रिजल्ट्स उन तरीक़े सां मिलंदा। मिसाल इंडिपेंडेंट वेरिएबल नंबर 1 मोकिलियो था त नंबर 1 ईंदो 2 3 4 इन तरीक़े सां। ऐं उन खां पोइ आहे It's important, therefore, to have a good theoretical reason for including the variable. हाँ इधर वाले खाते आपके reason जरूर जन करते हैं तो भाई जो को पहले variable में कौन सा इन जो चार reason है बियो ट्रियो जो theory जा रहा है इनमें ताक से लेगी मिसाल के ताक का theory की follow करता है पांच research paper में कि theory की ताक test किया था तो उन theory में जो कि variable जो को पाने में hierarchy आए उन variable तह जेके तहाँ पाने मोकली दो तो बेहतर है यानी जेके भी variable तह insert कर दो at one time त उन्हीं जेका आहे उहो तव्हां पंहिंजे तरीक़े सां जंहिं तरीक़े सां तव्हां रखंदा उन तरीक़े सां तव्हांखे उन जा रिज़ल्ट्स मिलंदा। दोस्तों इन में you would use this approach if you have had a set of variable various person ने मुख्तलिफ परसेंट स्केल आहिनि एग्रीबलनेस आहे ऐं उन खां पोइ एक्सट्रोवर्जन आहे इंट्रोवर्जन आहे कॉन्शियसनेस आहे इहे जेके वेरिएबल आहिनि ऐं जेके तव्हां चाहियो था त हर हिकु जो केतिरो इम्पैक्ट आहे वेरियंस आहे त डिपेंडेंट वेरिएबल में देन दे आर एबल टू एक्सप्लेन एज अ ग्रुप आर ब्लॉक त तव्हां हुनखे ब्लॉक तौरु तव्हां विझो सॼो ऐं हुनखे तव्हां एक्सप्लेन कंदा वञो। This approach would also tell you how much unique variance in the dependent variable is in each independent variable explained. हर हिकु वेरिएबल जो केतिरो जेको वेरियंस आहे केतिरो इम्पैक्ट आहे डिपेंडेंट वेरिएबल ते उहो तव्हांखे ॿुधाए वेंदो। अच्छा उन खां पोइ आहे दिस इज द मोस्ट कॉमनली यूज मल्टीपल रेग्रेशन ऐं अक्सर तौर ते दोस्त स्टैंडर्ड मल्टीपल रेग्रेशन खे ही इस्तेमालु कंदा आहिनि पर इन खां अलावा ॿ ॿिया बि मेथड आहिनि। अच्छा हाणे असां कीअं कंदासीं उन में असांजो हिसो ही असांजा कुझु वेरिएबल आहिनि मिसाल ऐं हिन में असांजो मिसाल तौर ते ही असांजा वेरिएबल थी विया ऐं हिन में असांजो जेको में आहे ही असांजो आहे इंडिपेंडेंट वेरिएबल
future, they means the like the objective of people to start the business or not. He could also dependent variable. He to तांजो हली में तो हिन भी stage ते. ठीक है. हाँ उन का पोज के तांजा ही मतलब independent variable है तक हम बड़ी हेस्ता है. हाँ ये independent variable जिके हिन series में तहाँ मोकलिन दो तही no entrepreneur ये पहला अची वेंदो opportunity post skill feeder ई अची वेंदा अॼु की तव्हांखे जेका रिज़ल्ट ईंदी रेगुलेशन जी उन में जेको पहिरियों जेको रिज़ल्ट हूंदो उहो तव्हांजो ईंदो हिन नंबर ते पोइ ॿियों पोइ टियों पोइ चोथों इन तरीक़े सां ईंदो वेंदो अच्छा हाणे जी मूं ॻाल्हि कई त जेको फोर्स एंट्री मेथड आहे त इहो तमामु घणो इस्तेमालु कयो इन करे तव्हां ॾिसो त बाय डिफॉल्ट तव्हांजो इंटर मेथड हूंदो जेसि ताईं तव्हां हिनखे क्लिक कंदो ऐं पोइ ही मेथड तव्हांजो निकिरी ईंदा स्टेप वाइज़ आहे रिमूव बैकवर्ड फॉरवर्ड लेकिन नथा कयो त उमूमी अञा बाय डिफॉल्ट इंटर मेथड हूंदो हुते छो त तक़रीबन माण्हू इहो ई इस्तेमालु कंदा आहिनि अच्छा ऐं तंहिंखां पोइ असां छा कंदासीं जो hierarchical regression हाणे hierarchical regression छा आहे यानी फ़र्क़ु सिर्फ़ु इहो आहे त असां हुन में फोर्स में हिकु मनो ई सभु मोकिलियो पिया हिन में असां का hierarchy ठाहींदा आहियूं जेके असां सीक्वेंशियल यानी कि सीक्वेंस में भी असां के मोकिले सघूं था ॿई नाला आहिनि known predictors based on the past research यानी हिन में लाज़मी त जेका गुज़िर रिसर्च मां तव्हां पढ़ंदो त पहिरियों उन में रिसर्च में वेरिएबल कहिड़ो इंडिपेंडेंट वेरिएबल कहिड़ो विधो वियो ॿियो आई बी कहिड़ो विधो टियों चोथों इन तरीक़े सां तव्हां उन में चेक कंदा वेंदो हर हिक जो इम्पैक्ट तव्हां ॾिसंदा वेंदो new predictors are entered is a separate step or block पूरे हिक ब्लॉक में तव्हां उनखे हिक हिक करे मोकिलींदा वञो था पंहिंजे उन में जेको तव्हांजो मॉडल आहे हाणे हिन में एक्सपेरिमेंटर यानी रिसर्चर उहो डिसीजन कंदो त पहिरियों वेरिएबल कहिड़ो वञणु घुरिजे ॿियो कहिड़ो वञणु घुरिजे टियों कहिड़ो वञे इन में हिकिड़ी हिरारकी असांखे ठाहिणी पवंदी इट इज़ द बेस्ट मेथड हाणे उन लाइ बहितरीन मेथड आहे जिते बेस्ड ऑन थ्योरी टेस्ट जंहिंमें तव्हां थ्योरी टेस्ट कयो था त हाणे थ्योरी में कुझु वेरिएबल हूंदा आहिनि उन जे हर हिकु वेरिएबल जे पहिरियों ॿियों टियों चोथों पंजो अच्छा अॻु में मूं थ्योरी ॻाल्हि कई पर उन में के थ्योरी जेके तव्हां उन में को वेरिएबल जी हिरारकी कई कोन्हे त तव्हां को बि वेरिएबल विझी करे तव्हां रिज़ल्ट वठी सघो था पर हिकिड़ी तव्हांजे वेरिएबल का हिरारकी आहे त पहिरियों ही ॿियो ही टियों ही चोथों ही त पोइ ही मेथड अञा वधीक बहितर आहे यू कैन सी the unique predictive influence of a new variable on the outcome because known predictors are held constant in the model यानी उन में हर एक जो खास जो पंहिंजो इंडिपेंडेंट आई बी उन जो इम्पैक्ट ॾिसी सघो इन में छा थींदो कि ॿिया इंडिपेंडेंट वेरिएबल उहो कांस्टेंट रखिया वेंदा आहिनि यानी उन साॻी टाइम ते उन जो जेको आहे इम्पैक्ट न चेक कयो वेंदो पोइ जेको मेथड हुयो असांजो स्टैंडर्ड मल्टीपल रेगुलेशन वारो इंटर मेथड उन में छा हूंदो आहे सभिनी जो इम्पैक्ट जेको आहे हिक में चेक कयो वेंदो आहे को बि कांस्टेंट न हूंदो आहे हिन में हिकिड़े वेरिएबल हिकु टाइम ते ॾिठो वेंदो आहे ऐं ॿिया कांस्टेंट हूंदा आहिनि इन करे इन में तव्हांखे वधीक बहितर रिज़ल्ट मिलंदा ख़ासि तौर जॾहिं तव्हां थ्योरी टेस्ट करणु वञो था अच्छा इन जी ख़राबु ॻाल्हि कहिड़ी आहे उहा हिते रिलाइज ऑन एक्सपेरिमेंटर नोइंग व्हाट दे आर डूइंग यानी एक्सपेरिमेंटर ते डिपेंड करे थो त हू कीअं करणु चाहे थो यानी अॻु में असां छा हो त असां एक्सपेरिमेंट कुझु जेको आहे हिन में एक्सपेरिमेंटल रूल तमामु वॾो अहम आहे अच्छा हाणे मिसाल तौर ते सम्झूं था त से यू वांटेड टू प्रेडिक्ट द कॉलेज अचीवमेंट कॉलेज में जेका कामयाबी हासिल करण लाइ उहो तव्हांजो डिपेंडेंट वेरिएबल आहे बेस्ड ऑन हाणे उहो कॉलेज जी का कामयाबी आहे का यूनिवर्सिटी में का बि उहो डिपेंड करे तव्हांजी जीपीए तव्हांजी इंडिपेंडेंट वेरिएबल आहे ऐं कंट्रोल वेरिएबल आहे डेमोग्राफी यानी मेल ऐं फीमेल में ठीक है फॉर तव्हांजी एनालिसिस लाइ यू माइट वांट टू एंटर द डेमोग्राफिक फैक्टर इनटू द मॉडल फर्स्ट स्टेप पहले मॉडल में तव्हां डेमोग्राफिक वेरिएबल विझंदो जंहिंमें मेल ऐं फीमेल विधा यानी उन जो इम्पैक्ट तव्हां ॾिसंदो डीवी ते डीवी तव्हां छा आहे कॉलेज अचीवमेंट ठीक है एंड देन इंटर द हाई स्कूल जीपीए इनटू द मॉडल यानी पहले मॉडल में तव्हां डेमोग्राफिक विधो ॿिए मॉडल में वरी तव्हां छा कयो जो तव्हां जीपीए उन में मॉडल में विधो अच्छा ये सब जो प्रैक्टिकली जॾहिं असां कंदासीं इंशाल्लाह तव्हां सभु कॉन्सेप्ट क्लियर थी वेंदा त प्रैक्टिकल वीडियो आहे उहा बि ॾिसी वठंदो त जेको असांजो की हिरार्किकल मॉडल आहे उहो कीअं रन थींदो उन में तव्हां इंशाल्लाह सम्झी वेंदव This would let you see the predictive power that a high school GPS adds to your model above and beyond the demographic यानी हिन में असां डेमोग्राफिक जेको इम्पैक्ट ॾिसंदासीं तव्हांजे डीवी ते जॾहिं तव्हांजो
जीपीए कांस्टेंट आहे यानी वो खामोश आहे ऐं वरी असां जीपीए जो इम्पैक्ट ॾिसंदासीं तव्हांजे डीवी ते जॾहिं तव्हांजो डेमोग्राफिक चुप हूंदो यानी उहो कांस्टेंट हूंदो यानी अलोन असांजे जो इम्पैक्ट ॾिसी सघूं था ऐं हुन में जेको एंट्री मेथड में हुयो जेको स्टैंडर्ड एंट्री मेथड उन में असां सभी जो इम्पैक्ट ॾिसूं था को बि कांस्टेंट वारो कॉन्सेप्ट कोन आहे। अच्छा हाणे असां वटि हिकिड़ो मॉडल आहे जंहिंमें असां ॾिसण था चाहियूं त मिसाल स्टूडेंट्स जा इंटेंशन छा आहिनि हाणे इंटेंशन जा जेके इम्पैक्ट पए थो उन में असांजो हिकिड़ो मेजर जेको कैटेगरी आहे इंडिविजुअल परसेप्शन आहे परसेप्शन इकोनॉमी आहे ऐं सोशल कल्चरल परसेप्शन आहे। अच्छा हाणे वरी इंडिविजुअल परसेप्शन में असांजो नॉलेज ऑफ द एनवायरमेंट इंटरपेंजर आहिनि जेकी तव्हां सुञाणो था त उनजो बि इम्पैक्ट तव्हांजे इंटेंशन ते पए थो ऐं स्किल यानी त तव्हां इहो केतिरो यानी सेल्फ एफिकेसी चऊं था त तव्हां इहो कमु करे सघो था या न उनजो बि इम्पैक्ट पए थो फियर ऑफ फेलियर जो केतिरो भउ थिए थो मथां मां इन्वेस्ट कयां सॼो मुंहिंजो पैसा ज़ाया थी वञे अपॉर्चुनिटी तव्हां किथे ॾिसो था पंहिंजे जिते तव्हां रहो था उन में कारोबार करण जी अपॉर्चुनिटीज़ कहिड़ियूं कहिड़ियूं आहिनि। अच्छा जी एन बी गुड आहे यानी स्टेटस आहे एन बी स्टेटस यानी उनजो मुआशरे में एंटरप्रेन्योर जो स्टेटस छा आहे ऐं मीडिया जेका आहे उते केतिरो उनखे कवरेज ॾिए थी करे एंटरप्रेन्योर खे ऐं हिन में कम्युनिटी उनखे केतिरी सपोर्ट करे थी तव्हांजे एंटरप्रेन्योर खे ही जेके फैक्टर आहिनि तव्हांजा सोशल कल्चरल फैक्टर्स आहे उन खां पोइ असां कंट्रोल वेरिएबल एज जेंडर ही पूरो मुख़्तसिर तारुफ़ हुयो जंहिंमें असां ॾिसूं था त वेरियस कॉग्निटिव फैक्टर्स व्हिच अफेक्ट एंटरप्रेन्योर इंटेंशन ठीकु आहे हाणे इहे कंहिं शागिर्द जा बि सघनि था इहे कंहिं वॾी उमिरि वारे जा बि सघनि था फीमेल जा बि थी सघनि था मेल जा बि ईअं बि सॼो कमु थी सघे थो। अचो अॻिते वधूं। अच्छा हाणे असां छा कयोसीं त असां हिन पंहिंजे मॉडल जे हायरार्कियल मॉडल आहे असां हिन में हायरार्की ठाहीसीं पहिरें मॉडल में छा कयोसीं असां त इन द फर्स्ट मॉडल टिपिकली इंक्लूडेड डेमोग्राफिक इंफॉर्मेशन जे एज आहे जेंडर आहे हाणे इन में असां ही फ्यूचर जेको असांजो आहे ही असांजो इंडिपेंडेंट ही असांजो डीवी आहे यानी पहले मॉडल में असां जेको डीवी आहे उहो ही आहे। अच्छा हाणे तव्हांखे हिते तव्हां ॾिसंदव त जेका फॉर्मूला आहे तव्हांजी रिग्रेशन इक्वेशन जेका आहे उन में पहिरियों वाय आहे ही तव्हांजो वाय थी वियो उन खां पोइ इंटरसेप्ट तव्हां ॾिठो हूंदो उहो इंटरसेप्ट बि तव्हांजो अची वियो जीअं तव्हां फॉर्मूला ॾिसो था उन फॉर्मूला मुताबिक़ ई असां शयूं इंक्लूड कयूं था। अच्छा उन में पोइ हाणे असां डेमोग्राफिक वेरिएबल कहिड़ा आहिनि हिकिड़ो एज आहे जेको असां इंटर कयोसीं ऐं जेंडर आहे इंटर कयोसीं ऐं एजुकेशन इंटर कयोसीं ठीकु आहे। हाणे इन खां पोइ जॾहिं असां हिनखे इंटर कयोसीं हाणे असां थोरो हिते अचो हाणे असांजो लीनियर रिग्रेशन आहे जंहिंमें असां पहिरें स्टेप में जेको असांजो जेको डिपेंडेंट वेरिएबल आहे असां हुनखे हिते रखियोसीं हीउ डिपेंडेंट वेरिएबल आहे ऐं उन खां पोइ असां पहिरें यानी ब्लॉक 1 में ही ब्लॉक 1 ऑफ 1 आहे जंहिंमें असां जेंडर एज एजुकेशन टे डेमोग्राफिक वेरिएबल इंडिपेंडेंट वेरिएबल में असां इंटर करे छॾियासीं यानी दाख़िल करे छॾियासीं ठीकु आहे। अच्छा तंहिंखां पोइ मॉडल नंबर 2 आहे हाणे हिन में असां आर स्क्वायर मिसाल 0.029 आहे ठीकु आहे इनखे असां चई थो भाई जस्ट 2% असांजो आर स्क्वायर आहे। अच्छा आर स्क्वायर जी डेफिनेशन तव्हां ॾिसी रहिया आहियो हिते डेफिनेशन अची रही आहे इहा तव्हां पढ़ी वठो। अच्छा तंहिंखां पोइ इन नेक्स्ट स्टेप मॉडल 2 वी कुड एड नॉन इम्पोर्टेंट वेरिएबल इन द ॿिया वेरिएबल जेके आहिनि असां हुन में कयूं था here we would predict very previous research in this subject previous research में जेके वेरिएबल अची विया आहिनि तव्हां उन वेरिएबल खे हिते रखो था मुंहिंजे मॉडल में जेके वेरिएबल आहिनि ही असांजे सभु वेरिएबल आहिनि जेके असां हिन में इंटर कंदासीं ठीकु आहे। उन में आहे त एज बि असांजो थी वियो जेंडर बि असांजो थी वियो ऐं उन खां पोइ असांजो ही असांजो यानी जेके असांजा पंहिंजो अपॉर्चुनिटी स्किल आहे इहे असांजा अची विया यानी असांजा जेको पहिरियों मॉडल आहे असांजो इंडिविजुअल परसेप्शन ऐं परसेप्शन ऑफ इकोनॉमी इहे ॿई असां हिन में विझी छॾियासीं। टे मॉडल में छा थियो असां इहे साॻी शयूं साॻियूं आहिनि असां सिर्फ़ु उन में जेके आहिनि से असांजा ॿ जेके वेरिएबल एन बी गुड एंड स्टेटस मीडिया यानी सोशियो कल्चरल परसेप्शन असां उन में विधासीं त तव्हां हाणे जो जॾहिं असां हिनखे ही वेरिएबल हुया असांजा डेमोग्राफिक असांजो आर स्क्वायर 2% हो जॾहिं असां महीने विधोसीं त इहो आर स्क्वायर थोरो वधी करे तक़रीबन 1 इहो थी वियो 13% यानी जेतिरा तव्हां वेरिएबल इंडिपेंडेंट वेरिएबल विझंदो ओतिरो आर स्क्वायर वधणु घुरिजे ठीकु आहे। ऐं हिन में जॾहिं असां विधोसीं त आर स्क्वायर 1.197 थी वियो अॻु में असांजो 1.31 हुयो ऐं हाणे असां जॾहिं हिन में ही ॿ वेरिएबल ॿिया विधासीं त इहो 1.97 थियो यानी जेको आर स्क्वायर चेंज जेका उहा 0.06 अची वियो यानी 6% तब्दीली हिन में आई
यानी चवण मक़सद जेतिरा तव्हां इंडिपेंडेंट वेरिएबल विझंदा वेंदो मॉडल में ओतिरी आर स्क्वायर वधणु घुरिजे। ऐं हीअ तव्हां ॾिसो था त ॿिए मॉडल में असां पहिरें मॉडल में हीअ रन कयासीं डेमोग्राफी ऐं ॿिए मॉडल में असां वटि जेके इंसान हाणे तव्हां ॾिसो था त हिते ब्लॉक 1 ऑफ 1 आहे, हिते ब्लॉक 2 ऑफ 2 आहे। जंहिंमें असांजा 2 अची विया, ठीकु आहे, जंहिंमें असांजो नॉट ही 3 असांजा अची विया। अच्छा, टियों जेको असां मॉडल रन कयोसीं हीअ आहे ब्लॉक 3 ऑफ 3, जंहिंमें असांजा वरी 2 असांजा ॿिया अची विया। त हाणे इन तरीक़े सां असां इन मेथड में इन में असां हियरार्किकल रेगुलेशन में असां पंहिंजा इंटर कंदा। दोस्तों वरी मां ॻाल्हि कंदुमि त हिन जी जेको प्रैक्टिकल वीडियो आहे उहा ॾिसंदव त उन में सभु शयूं मां प्रैक्टिकली करे छॾियूं आहिनि। इंशाल्लाह तव्हांजो सभु मसइला हितां हल थी वेंदा। स्टेप वाइज मल्टीपल रेगुलेशन जेको टियों मेथड आहे असांजो उहो आहे स्टेप वाइज। हाणे ॿ असां स्टैंडर्ड ऐं हियरार्किकल करे आयासीं, हाणे स्टेप वाइज। Variables are entered into the model based on mathematical criteria. हाणे को mathematical criteria तव्हां वटि आहे उन मुताबिक़ तव्हां या तव्हां इकोनॉमेट्रिक को क्राइटेरिया आहे त उन मुताबिक़ तव्हां इनमें विझंदा वेंदो। अच्छा, अॻु में जेको असांजो क्राइटेरिया उहो बि असांजो क्राइटेरियन हुयो, उहो पोइ बेस पोइ करे असांजी थ्योरी ते, ही असांजो मैथमेटिकल आहे। हाणे इनमें छा थो कंप्यूटर सिलेक्ट वेरिएबल इन स्टेप्स। हाणे आहे त स्टेप नंबर 1 SPC look for the predictor that can explain most variance in the and सब खां पहिरियों हू अहिड़ो जेको आहे जंहिंजो तमामु घणो इम्पैक्ट आहे डिपेंडेंट वेरिएबल मां तव्हांजे डीवी ते डिपेंडेंट वेरिएबल पहिरियों उनजो कंदो ऐं पोइ इन तरीक़े सां जंहिंजो घटि हूंदो जंहिंजो घटि हूंदो इन तरीक़े सां उहो कंदो वेंदो। Variables are entered into the model based on mathematical criteria. Computer select the variable in steps. अच्छा, on the capo having selected first predictor, a second one is chosen from the remaining. यानी पहिरियों जेको predictor थियो जिनजो तमामु घणो इम्पैक्ट आहे तव्हांजो डीवी ते उहो थी वेंदो। उन खां पोइ जेके रहनि था आईबीस उन मां पोइ जेको वर्क खणंदो, वरी जेके रहनि था उन मां खणंदो वेंदो। There are the number of the problem with this approach and some controversies. No, काफी issues and काफी controversies भी आए जाने जेके तव्हांजे रिसर्चर्स आहिनि इन स्टैटिस्टिक्स की फील्ड में, सोशल साइंस की फील्ड में, उन में काफी कंट्रोवर्सी भी आहे लिटरेचर में इन हवाले खां, यानी मल्टीपल यानी स्टेप बाय रेगुलेशन जे हवाले खां। हिन खां पोइ आहे तव्हांजो when problem asks us to identify the best set of the predictors, we will use stepwise multiple. यानी जॾहिं असांजो प्रॉब्लम इहो आहे त सभ खां बहितरीन प्रिडिक्टर या आई जेको आईवी आहे उहो कहिड़ो आहे त ही मेथड वधीक बहितर आहे। ऐं स्टेप वाइज प्रोसीजर्स आर नोटोरियस यानी बदनाम आहिनि, ठीकु आहे, हिकिड़ा न पॉपुलर यानी मशहूर हूंदा आहिनि। नोटोरियस ही बि मशहूर आहे पर नेगेटिव सेंस में, मनफ़ी अंदाज़ में। पर या त उहो तमामु घणो ओवरफिट थी वेंदो आहे या उहो तमामु घणो अंडरफिट थी वेंदो आहे। ऐं नतीजे में छा थींदो आहे, प्रॉब्लम थींदो आहे जनरलाइज़ेबिलिटी। या त ओवरफिटिंग छा थींदो त मिसाल ॿिन्ही में इहो थींदो आहे, हिकिड़ी ॿई एक्सट्रीम थी वेंदियूं आहिनि। या त पहिरियों जेको तमामु वॾो शेयर जेको आहे उहो जेको आहे पहिरें वेरिएबल ॾे हली वेंदो आहे ऐं पोइ नंढा नंढा शेयर जेके आहिनि तव्हांजा ॿिनि वेरिएबल ॾे हलिया वेंदा आहिनि। सो इन करे जेको आहे या त ओवरफिटिंग मॉडल अची वेंदी आहे या अंडरफिटिंग थी वेंदी आहे ऐं इन जी जेको जनरलाइज़ेबिलिटी बि ॾाढी ॾुखी थी वेंदी आहे। अच्छा, वधीक जेके तव्हां पढ़णु चाहियो था त हिन कहिड़ा इशूज़ आहिनि त हीअ लिंक मूं ॾेई छॾी आहे, हिन ते वञी करे ऐं तव्हां इनखे वधीक ॾिसी सघो था। दोस्तों हिते अची वियासीं असां वटि टे जेके मेथड आहिनि, यानी स्टेप वाइज, स्टैंडर्ड ऐं द हियरार्किकल। हाणे टिनी बारे में काफ़ी ॻाल्हि ॿोल थी चुकी ऐं कहिड़ो मेथड कहिड़े वक़्तु इस्तेमालु करणु घुरिजे, इहे सभु शयूं थी वयूं। ऐं जेको आहे सो उन खां पोइ अचो त हाणे तव्हां लाइ मुंहिंजे ख़्याल में आसान थियणु घुरिजे त कहिड़ो मेथड असां कहिड़ी सूरत हाल में असां इस्तेमालु कयूं। ऐं तंहिंखां पोइ आख़िर में हिन वीडियो खे ठाहिण लाइ मां ख़ासि तौर ते हिन किताब मां तमामु वॾी मदद हासिलु कई आहे। जेकी तव्हां किताब चाहियो था कॉपी ॾी त ईमेल कयो त मां जवाबनि तव्हांखे ईमेल करे वठंदुसि। ऐं आख़िर में वरी बि तव्हांजी महिरबानी जो तव्हां हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिठो ऐं उमेद कयां थो ही काफ़ी कारगर तव्हां लाइ साबित थी वेंदी। ख़ासि तौर ते रेगुलेशन जे हवाले खां काफ़ी कॉन्सेप्ट्स आहिनि तव्हां ते क्लियर थी वेंदा ऐं ख़ासि तौर मेथड्स जे हवाले खां कहिड़ा टे मेथड्स आहिनि जेके ऐं कहिड़ो पॉपुलर मेथड आहे उहो बि तव्हांखे डिस्कस थियो त इन हवाले खां ॾाढी बहितर साबित थी वेंदी तव्हांजे लाइ। ये तव्हांजी ॻाल्हि वणी आहे, वीडियो सुठी लगी है तो लाइक कयो, शेयर कयो ऐं इनके मुख़्तलिफ़ जेके सोशल मीडिया ते आहिनि उते लिखी छॾियो त जीअं जेके बि दोस्त पूरी दुनिया में कमु कनि था, ख़ासि तौर ते सिंधी ॿाहिरि जेके कमु कनि था पंहिंजी रिसर्च एम फिल PhD करे उनजे लाइ ही बहितर साबित थी। तव्हांजी तमामु वॾी महिरबानी।